प्यारे भाइयो, सुंदर असो कार्यक्रम चालरो छ। एकमेकेर एक घेवाण देवाण चालू छ। हा। अबे ताणी विषय चालो, ये विषयेर माई अब रंगेचा। हा बा। पण महाराज काई को जेर पॉइंटेप ध्यान रखाणू लागच बे ना। हा। अब हम जना भजन किदे तिरुपती बालाजी, हाव। काई पंढरपूर। मत जाओ भा, घरच देव धर्म छ। हनु छेनी वो वातेर उत्तर। हा। विश्वास केरो छ नी महाराज, विश्वास। हाव। हमार विषय कत लेगे ते हम की इथे पाहिजे जातीचे अन वेड्या गबाळाचे काम नव्हे. कामी नव्हे. हाव। तमार समसे से टीव्हीर माई देखरे छो। शाबास। वो टीव्हीर माई एक कोर केरो छ, सबका मालिक एक। एक। पछ बालाजी बी ऊच छ। हाव। पंढरीर पांडुरंग बी ऊच छ। ऊच छ। गोपाल कृष्ण भगवान बी ऊच छ। हाव। सैलानी बी ऊच छ। हाव। अन तमार सेवा भाया बी ऊच छ। ऊच छ। देव एक, एक। पण अवतार अनेक। हमार बोलेर तात्पर्य एक र, हाव, की एवढी ओवढी न जाता आपण काय आपण पोर्यागडेन जावा। हाव। दुसरे झोरे हम बालाजीर विरोध कोनी किदे, बालाजीम हम बी जावचा। हाव। हम सैलानीन विरोध कोनी किदे। वा। सैलानीन म सुद्धा जाऊचू, पंढरपुरेन म सुद्धा जाऊचू। पण ये समाजेन मन केर छ, आपण गोर छा तो, गोरमाटी छा तो, आपण बी आपणे देवेन भजणू लागिये, पूजणू लागिये। वा। आपण भूल जाया काई आपण। ए, थांबो रे, ए। अरे बस। कारण म लगेच भजन लिदो, सकेती जाये शेरो साल। साल। भिया रे, तू पोवरा उमरीन चाल। म बालाजीन विरोध किदो कोनी। आहा। अब एक कलाकारेर हेतेती एक झालरी जोडला कचू। वा। आलाजी, आलाजी, पैसे ढालाजी। हा। ई एक कलाकारेर एक कला छ। बरोबर छ? दुसर वात, महाराज आपले आपलेन प्रश्न पेकगो। को। काई याडी क लागो, छोरान दूध पराई कोनी। हाव। वाया करताणी मालक मुंडो देखी। मालकेर मुंडो देखी कोनी। काई आवडी मोठ वात छेनी महाराज। ई कुंतीर वात छ महाभारतेर माईर। बरोबर छ, मारकन पुरावा छ, यूट्यूब पे मारकन हालती मार खिसेर माई यूट्यूब छ, तोन दकाळू छु। भजन बंद वेजायेर नंतर तोन दकाळू छु। उ कुंती दूध कोनी पराई, अन ये से कहाणी म आबल हालती सर्च करन देखेचा हम। अब ये यूट्यूब पे पर्या तोन जे उत्तर चाय, अब हालती आत मळच। जग काई सोपा कोनी रेगो। जग सादा कोनी रेगो, कम्प्युटर जमानो वेगो। हाव। बटन दाबे तो तोन कुणसो वात चावच न कुणसो उत्तर चावच, ये मोबाईलेम भरेचा। अब हालती हमारे कन। काई आवडी मोठी वाते छेनी। छेनी रे भिया। पण हमारो केरो एक तळमळ मारो एक छ। हाव। तमार प्रत्येक यूट्यूब भजन सांभळे वियो। हमार प्रेम बंजारा सुद्धा मार बकम से भरभक्कम कार्यक्रम छ। म समाजे सारू आलडाय वाळो महाराज छु। डुबती अजन देखविना डोळा, म्हणून कनवळा येत असे. फालतू वातेम लाग. अरे यम गावडी छ, यम पाच पुतळी छ, यम 21 पग छ, ये लोकून तम कते ताणी बणाय वाळो छो ये वात। अन कुणसे पेपरेम वातारी छ, अन कुणसे चीजार नोकरीन लागरेस। अब काल परम हमार तांडेर मा एक माटी मरगो, वन चीरन देखे वो गावडीच कोनी लाभी हमनेन। तीन शिंगर गावडीच। तीन शिंग गावडी। देखे काई, देखे काई तम एकांदी उचात करो बेन। से काई 22 पगेर गावडी छ काई? खागे रे एंदूर गावडीन काटन कना। ये कतराक दन तम आध्यात्मिक आत बकम भरबकम ई माळकरी तांडो छ। हाव। तमनेन वाईट मत वाटे दीजो। हाव, काई लेणं देणं। आध्यात्मिकेर माई परिपूर्ण बेसेवाळ लोक एम बकम से भले छ, माळकरी छ, सात्विक छ। वा। पण हमार भी केणो छ कि ये सात्विकेर तम रेरे छो, आचो आचो भक्ती कररे छो, हम तमनेन विरोध करेवाळ छेनी। पण हमारो एक आसो छ, समाजेन दशा आणि दिशा कार्यक्रम करेर हमारे एक उद्देश्य, म उद्देश्य कार्यक्रम करू छु। आपणो पोथी पुराण कत चलगो? आपणो घराणो कत चलगो? कत चलगो? वो ध्यान छेनी। हा, हा। 22 पग र। हा। वन फुचडी पाच र। हा, हो। रिचडी आई कच, हांगतू हांगतू देखी कच रिचडी। काई वेंडे भजन छ बडा ये। अरे भजन बोलो नी। लागो कच विषय। अरे काई विषय लागो, ये समाजेन तोन काई के जायर छ? वा, ई कनी तू। ये लोई, ये एंदुरो लोई कु जगा जायर छ? वो जगा नी। आज ई कार्य करेर काम आपणो छ कवी लोकुरो। जहाँ ना पूछे क लागो रवी, अन वहाँ पूछ गए कच कवी, वोर आंग छ कच अनुभवी। हा, कत छ पोथी, कत छ हमारो ज्ञान? हमारो ज्ञान तो पूर्ण हमारी याडीर गिदेम छ। उदे। अन वन लकेन शाई पुरे नी शाई। शाई पुरे नी ज्ञान हमारो लकेन। शाई पुरे नी। अरे शाई पुरे नी ज्ञान हमारो लकेन। हो, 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 हो। अरे शाई पुरे नी ज्ञान हमारो लकेन। तारकन ज्ञान कमी छ। छेनी। कत कमी छी तू? हा। ए गोरमाटी। अरे जे तमारे वेदेर माई छ, वो हमारे ये बंजारार हेदेर माई छ। गिदेम छ। ये हमारी याडीर गिदेर माई छ। अन काई दनेन ये वातेन टिविशन लागी। आज ये तमार चीजारून टिविशन लगाणू लागत। लागिये, लागिये। भाषा बदलगी हमार। हमार भाषा बदलगी। बापेन बाप कोनी के। बापेन बाप कोनी केरे हम। याडीन याडी कोनी के। याडीन याडी कोनी केरे। हा, बदलना के भाषा। काई के? बापेन डॅडी। बापेन केरे तो तम डॅडी। डॅडीर लॉंग फॉर्म काई वच? डॅडीर लॉंग फॉर्म काई वच? छ काई आपणे माई? छ काई डॅडी कच काई कोई? याडीन याडी कोनी केरे। याडीन याडी कोनी केरे। याडीन केरे चा मम्मी। मम्मीर लॉंग फॉर्म काई वच? मम्मी म्हणजे भुतडी। मम्मी म्हणजे भुतडी। डॅडी म्हणजे डेड बॉडी, गेली, मेलीन फुकून आली। अरे मुंडो भरन बा को। हा। मुंडो भरन ये याडीन याडी को। शाबास। जन हमारी संस्कृति हमार जतन री। आज जतन री है। हा। ये चीजारून विचारो तम। हावडी। घुगरी केन कच? करे। टोपली केन कच? आटी केन कच? दंडी कडम हसलो। चंदोला केन कच? सकेनी। अन वो सिंगेवाळ गावडी लार लाग रे सा। काई गावडी बडा। अरे वन जाय तो वावडीन खोदो, वावडीन वलित करो। शाई पुरे नी ज्ञान हमारो लकेना, कावे रखवारे डाली वादा बागे मा, कावे रखवारे डाली वादा बागे मा। तेरा लोक वेताणी। आवा। सारी तळे लागे। आवा, बोला। मोटो भाई दारो वाया नाना ज्ञान देरे लागे। ई वात काई गोरमाटी तारे माते। कावे रखवारे डाली वादा बागे मा। कावे रखवारे डाली वादा बागे मा। हो, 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 हो। पाच जातेर लोक वेताणी साडी ताणे लागे। लागे। कतरा जातेर लोक? राठोड, चव्हाण, जाधव, आडे आणि, अरे, पवार। हा? आणि पवार। पाच जातेर लोक वेताणी साडी ताणे लाग। मोटो भाई जारो वायान नानक्यान दिने डाग। का दिने डाग? आपलो इतिहास आणि आपलो पुस्तक। आणि वो तो मंत्र बोले। हाव। कुळी आव, कुळी जाव, कुळी माई जोत सवाव, धोळो गोडो हासलो पातळिया सवार। मुंगे आवडा मोगरा, तली आवडा डेरा, कानक कुमारो सोनेती सवांगो, गुरु बुवा सदा सदा डाक केरो। ओवडी जोनी हमार समोर कसेन चली आरोची एवढी। अंग भनी। काही लोकून चुतिया बनारी वाते करो मत। हा। सात मुंडी, पाच पुचडी, 22 पग। 22 पग। तीन सिंग आणि एकच आचळ। वारे गावडी। अर्धा बावडा ओवडी वन। जना। हा, हा। हेड पकडून काय? हा, हा, हा। हन्नूच बजेट वरो। वा, वा, वा। तालमेळ शिक जरसे। सात मुंडी कशेर छ? कशेर छ वो सात मुंडी? वो घोडेरी मुंडी। हम तो 350 मुंडी खरिया खारेचा वो मुंडी। वो रथ चलाय वो घोडेर मुंडी। पाच पुचडी, वो घोडेन पाच पुचडी, रथच खिचेवाळेन घोडेन 21 पग, चलायवाळो लारती एक धुरकरी, एक लारती बेसेवाळो आणि घोडेवाळे टोटल मारतानी देखो, महाराजेर उत्तर मळगो। पण ये वात हमनेन कळरी कोनी। हा, महाराज कच मारो उत्तर आयनी, कशेन आयनी? हा। हालती उत्तर आता जिवंत छ। पण आपण काई करू करिया? हाव नी, जाय देनी पर। आपणो चाले दा। हा। आपण। आपण काई लेणो देणो नी, शिंगेवाळ गावडीरो, चाहे वन एक आचडरो, दी आचडरो, एखादी उसना लान जोड द्या वन आपण। फिव काले ती जोड द्या, पच काई करिया। अब कतरी आचडरो आपण काई लेणो देणो छेनी महाराज, आपण रोज पडगो, बस वेगो, काई कोण। आपणे मजुरी पडगी। वराड निकळो। ए, वाजो, वराड निकळो, निकळे तांडेर लोक। वा, वा। पान सुपारी लेतानी वेतडू। वा, वा। धोक। ए बोला। ये वात काई गोरमाटी सारे। सारे वा। कावे रखवारे साली वात बके मा। कावे रखवारे साली वात बके मा। अरे साई पुरेनी। आवा। साई पुरेनी ज्ञान हमारो लगे ना। कावे रखवारे साली वात बके मा। कावे रखवारे साली वात बके मा। हो, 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 हो। मोटो भाई वायान गो, प्रश्न के परी आपण करेवाळ छेनी। मोटो भाई वायान गो, नानक्यान तम डाग देतानी कालेगे कदाचित जर वेतडून धोको वेगो। हा। तो छोरी दिया केन? वो विचार किदे जुने लोक। जुने ते सोना। अबे ताणी अबई सुद्धा रीति रिवाज चालू छ। भाई जर मरगो, तो भोजाई देवरेर गुगरी घालच हमारे। अन डागेर दुसरो प्रश्न उत्तर छ। जते ताणी छोरान डाग मळेनी, वते ताणी वो छोरारो कुंवारोपणो जायनी। जेन डाग मळगो, वन अग्नि दच, जेन डाग मळो कोनी जेना गड्डा खोदन गाडाचा, मट्टी कराचा। हाव। ये वात आपण गोरमाटीरी। आज ये वात ये लोकून शिकाणो आज काळेर गरज। ती विषय लागी। हा। काही दनेन ये वाते सारू। वा। लागच। बरोबर। ये विचारून विचार नी, ये आवच काही। आवच वंदून शाळा शिकमेले चो करे, आ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, आ। हा। ये आवच काही। क, क, का, की, की, कु, कू, के, कै, को, कौ, कम, का। केर छ? केर छ? आपणच बारखडी। कुकरन? रोजच हमारी याडी बोलरीच। क। क। एखादी वात क। का। का, हन्नू का। वो हाली हाली जारोच काय, गावडी छोडून। हाली हाली आया अबू देखेस। क, का, की। की, म बादळणी की। को। को। हा, मको, मको, मको। कु काई? कु काई? कु, हा। कु काई? हा। के, से गामेवाळ के करन तीन महाराज। तीन महाराज बलाय। कै। कै। असे कै महाराज। हा। कम। कम। अन काहा। काहा। केर छ भाषा ई? केर छ? आपणच। वा। हम भजरेचा ओम। ओम। ओम केर छ? केरोच ओम? आपणोच। कुकरन? हमारी याडी रोजच बोलरी। साकऱ्या के म। साकऱ्या के म। ओम। पत्ती के म। ओम। हळद के म। हळद के म। ओम। मसालो के म। ओम। आणि ही वात मराठीम को। ईज वात मराठीर माई को। हा। याच्यात आणि त्याच्यात। उदे। हिंदी माई को। हिंदीर माई को। इसमें न उसमें। करतानी आज गोरसेना गोर शिकवाडीरो कटमाळो तांडे तांडेर माई फररोच। हा, हम गोर छा तो गोर करिया। हा। मुओ मलक सर्जित करिया। वा। हमार सेवा भायारो सपनो पुरो करिया। पुरो करिया। करण। हा। ए मेरे भाइयो, काई करेन चावच? वा। ये समाजेरी वात, आज समाजेन पुचायवाळो, आज कवी, आज वो कवीर गरज छ। शाबास। तारो वेहनी तराजू मा तोल बणजारा। अब दरिया की आंखों रे, वेहनी तराजू मा तोल बणजारा। अब दरिया की आंखों रे। अब तरी आकिया खोल। खोल। अरे तू कुण छी? हाव। तू काई छी? शाबास। तारो इतिहास देख। आपण वेते कुण? हम वेते कुण? हाव। हम वेते ते, ए। मोठे मोठे व्यापारी। बोला, बोला। ए, हा। धन पुराते ते जगभर सारे। ए, बोला। आते आते ती खांदे कोनी झोल बणजारा, अब तारी आकिया खोल। मेरे भाई। हम वेते ते, ए, आवा। मोठे मोठे व्यापारी। बोल, बोला। अन धन पुराते ते जगभर सारी। ए वा, बाई वा, बाई वा, बाई वा, बाई वा, बाई वा, बाई वा। आते आते ती। आवा। आते आते ती खांदे कोनी झोल बणजारा, अब तारी आकिया खोल। हे मित्रा, झोल बणजारा, अब तारी आकिया खोल। हम वेते ते मोठे मोठे व्यापारी। हा। अन्न धन पुराते ते हा, हम जगभर सारी। अन्न धान्यरो व्यापार करेवाळो गोरमाटी। अन्न धान्य व्यापार करेवाळो ई गोरमाटी। आपणो समाज र। वाह। हा। आयात निर्यात करेवाळो आपणो गोरमाटी। ई रणसूर गोरमाटी। शाबास। पण हा। हमनेन कोई तरी डाग लगायो र। हावडी। हम अबर्या कोई तरी जळो। जळो। हमर्या कोई तरी बळो। वा रे वा। हमनेन काई दन काई वर्ष डुंगरेर माई रेर काम पडो। पडो रे भिया। हा। हव। हमारी माता भेन। मारी मारे दीदी। बोला, बोला। घरू का बाई धोखा खाती थी। ए! आते आते रोवा जाए झोल बणजारा, अब तारी आकिया खोल। हे मित्रा, झोल बणजारा, अब तारी आकिया खोल। करन तारी आकी खोल। ए बणजारा, अब तरी तारी आकी खोल। करन महाराजेन आयो बहुमान दिनेश रामराव राठोड, शाळा समिती अध्यक्ष, अमोल रेखा चव्हाण, इंदू सामती 51 रुपया बहुमान आहे। धन्यवाद, धन्यवाद। बंजारा समाजेर हिते सारू, बंजारा समाजेर संस्कृती प्रेम महाराज कार्यक्रम लिदो। हा। अन खरी वातच ये, हमारी वाते जबगी। अरे वो गीत, हा। वो पेनार गीत, वाह। हमार पेनार ढावला, वाह। हमारी वाते चिते हमने से भुलागी। अभी ये महाराज लोग डपडापऱ्या गीत बोल रे। गारेज गीत। वो गीत अब रेगेच। रेगे कोनी। हा। वो हमारी याडी कई काळेर माई गीत गायन चलगी। कुकरन? आध्यात्मिक रचना कीधी हमारी। आध्यात्मिक रचना कीधी। हा, एके गीदे माई रामदेव बाबार चार योगासन वेगो। कुकरन? रामदेव बाबा तो आप करो। ई रामदेव बाबा आपणेन आब को। इधर का हाथ हा। ऐसा लीजिए। रामदेव बाबा। हा। इधर का हाथ ऐसा, इकडचा हात असा घ्या, हा। इकडचा हात असा घ्या, खालीवरे, खालीवरे पेट करा आणि दमकुंडी होऊन मरा। रामदेव बाबा आब केरोच। हा। इधर का हाथ ऐसा। चुपुक, चुपुक, चुपुक। रामदेव बाबा आब केरोच, पण हमारी याडी एक गीत गाई। पडिया नांगरारी गोर गोर मरदा अगनी वाळो रे। पडिया नांगरारी गोर गोर मरदा अगनी वाळो। ये गीदे पर नाची हमार डोकरी। ई डोकरी नाची। ओर हात नवगे। ओर हात नवगे। गोडा नवगे। ओर गोडा नवगे। कण नवगे। कण नवगी। अन गोल धासणो वेगो। अन गोल धासणो वेगो। रामदेव बाबार पाच योगासन वेगे यम। हा ब। हानु नाची गीत। हा। आठ साकळी नऊ दरवाजा। उदे। आध्यात्मिक रचना। जना कबीर को। जना कबीर को। अष्टकमल का चरखा बनाया, पांच तत्व की बुनी। वाह। नव दस मास बुनन को लागे। मूरख मैलकिनी झिनी रे, झिनी चदरिया झिनी, राम रस येन पीनी। पण दूध पीगी मिनी मंग्या, केनी मालम छेनी। हा, हा। सत्यानाश वेगो। कोनी काई? ई याडी नाची एक गिदे। ई याडी एक गिदे नाची। साकोली रस। वा, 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 वा। चुटकी बजाओ। शुगर भगाओ। और शुगर भगाओ। हानू नाची। मारी याडी हानू। नाची। कुकरन। आटे साकोली। हानू नाची डोकरी। आबेरो नाचणो। ई जुनो नाचणो। ई जुनो नाचणो। आबेरो नाचणो। आबेरो नाचणो। उबो धासणो। कुकरन। ई काई उबो धासणो आबा। आबेर गीत। आबेर गीत। आबेर छोरी पोरी नाचस। हा। 3 घडीरो निकळो घरा। हिले। हो, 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 हो। आडा मोडा टंगडा तोडा कलागो। तातो तातो दळिया रांधी, वो पर मेली नुणी। दोई जणारी लढाई, फेकून मारी हेली। हो, हो। हालू हालू रे महामात। ए। ततक तुमडिया लाल। ए। बोल। मारो धोळो काचिया। सत्यानाश। येती बीमारी आये काई? अरे पेनारी मारी याडी ढावला कर। हाव। तांडेर लोक वाट लगाव, नायक, कारभारी, हसाबी, नसाबी रोव। डगडग रोव। चाली रे शामराव भियार छोरी। चाली रे, चाली। नवलेरी लार लार। हा बा। वेतडू आंगांग फेरा। वेतडू आंगांग। एक एक मिना ढावलो शिकाती ती डोकरी। वाह। वो डोकरीन विचारा बाई बी। उदे। अन ऊ ढावलो क्रोधेरो। ऊ ढावलो क्रोधेरो। ढावलो चालू हेगो की आपोआप आकी माई। आकी माईती पाणीरी धार चाल। नवलेरी ढावलोच करो असो। हा। कक्कू। कुकर। ढावलो कुणसो बोल? कुणसो बोल? याडी बेटी झुला रे मा, बापू बेटो मळावे मा, लाजू मोर जीवाडा। डग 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 आकी माई पाणी आव। डग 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 लोक रोवर। तारी आजा नणदेना सोबेनी साजेनी मारोनी भावाजो। हानू कर काई कोनी? हा, पच। आणि या गीतेती खरोखर दाखवू, आकी माई आसू आवच। बिलकुल। ई जुनो ढावलो। ई जुनो ढावलो। आबेर छोरी नवलेरी जातू जातू बापेर गळो पकडस। आबेरी छोरी गळो पकडस। आबेर छोरी नवलेरी जातू जातू। हा। ए बापू रे, ए बाईयो, मार सारू जीभेम जागर काढजो, ए शेबेत जाय। निस्ता जायरो ढावलोच महाराज। खरी काई? अरे हा बरं। करण। हा। गोरमाटीर काढो ध्यान। गोरमाटीर काढो ध्यान, तमारे कन ज्ञान। वो पर केरो ध्यान छ। हातेती दानो दान छ, हातेती दानो दान छ। अरे तमारे ढावला प, गिदे प, लेंगी प तम ध्यान रखाड़ो। काया नंगरी म जोगी आयो रे पामणो, काया नंगरी म। इदे ये बापूर गीत छ कस। एकलो छी क कोई जगे म तारो रा, एकलो छी क। वाह। ये वात तो तम आबलकन वाचरे छो, लोक लकमेले जुगणो वाचरे छो। हवा। ये गागान धोळी पुटियाई काई दे सोपतेर, कई दादा दादी मरताणी चले गे, पण हमारो इतिहास बार काढे वाळो कोई छेनी। छेनी रे, छेनी। हा। नानक्यास नानक्यास पुस्तक वाचलाचा। ऐसा करेंगे ना वैसा करेंगे, ऐसा था ना वैसा था। हा बा। करन गोरमाटीर काढो ध्यान। वा, वा, ओ। वा, वा, बोला, हा, वा। हा, वा। ई हमारो दादा लेंगीर माई को। को। अजमण जाजो, पचमण जाजो। हा। आ बदा नंगर मत जाजो, भटेऊ ढोला रेजो। शाबास। रेजो, रेजो कला गोरीर गोर। हा वा। कमानी ढोला मत जो। कळी वात? कळगी वात, एर माई ज्ञान छ। एर लार इतिहास जपरो छ। हा वा। हा। आजमण म्हणजे आचेम जावजो। शाबास। पचमण म्हणजे पाच पंचेम जावजो। जावजो। आपद नंगर म्हणजे बेटा आपतेम मत जावजो। हानु लेंगी की हमार। हमार बाप दादारी लेंगी की। ई ज्ञान आज हमार भुलाय वाळो काई? ई भुलागो रे, भुलाय वाळो कोनी, भुलागो। हा वा। कारण जोक जोक भुलाऊ करिये मको अब। हा वा। हा। बंद कर दो अब वो। हा वा। एम सुसुमना। इडा। इडा, पिंगळा। पिंगळा। डॉक्टर कन जाव भेन ऑपरेशन कन, मालानी कन ऑपरेशन कराय। हा। साहेबराव द्या हो, माय पिंगळा कापसाल, इडा कापसाल। ए, मुगाडान झोप। को। हा। ये समाजेना। हा। ताती वात को, ताती वात। आज जागृत करेर आज काळेर वेळ छे। अच्छा, अच्छा। हा। हा। दुसर वात। आजी काई? तमार पुसद एरियार माई तो काई केर काम छे चा। छेनी। हो। हा। तमार पुसद एरियार लोक एक नाईक साहेबेर बंगला पर आवडा विश्वास करतानी तम कोई हुबरे दो घरे माईरो। हावनी। तम प्रचंड मतेती निवडन लावछो। शाबास। आज इंद्रजित नाईकेन तम मंत्री बनायछो। वाह। वो बाबतेर माई तो पुसद, यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, नेर, ये चार पाच तालुका जिल्हान चॅलेंज छेनी भिया। हाव। कारण ई समाज जागी वेई चाळो, हानू जागी वेई चाळो। रकाडो हानूच बाजू। हा। नतर काई वेरोच हमारो? ओ, हा। हमारो वेरोच काई? कसो? हम लोकूर झोरिया वटाते हिंडाचा। कते? हम लोकूरी दकान नाकते हिंडाचा। कते? हम लोकूरो माल वेचते हिंडाचा। शाबास। कारण हमारो पेट अल्डाव छे रे। बुडती हे जन पावेना डोळा न म्हणून कनवळा येतसे। वाह। कनवळा देखाचा। कोनी काई? परिस्थिती देखे काई, काई चालू हमारा मतदारसंघ। मेहनत करेवाळो हमारो भाई साहब। करो एक मुट्ठी से काढो आवाज, करो एक मुट्ठी से काढो आवाज। अरे हमारो तांडो हमारो चाहे राज। दुसरेर झोरिया वटाय पर्या तमारो राज आयवाळोच काई? आयेनी। तमने तमारो राज जर लायर विये तो आपणेन सेन एकीती रेवण लागी। आपणी बंजारा समाजेरी हित, बंजारा समाजेरी संस्कृती, बंजारा समाजेरी चाली, बोडी, पेरावा। बोली, भाषा, पेरावा। देव एक। ये वात आपणे कन जतन चाय, जना आपणे समाजेन किंमत आय। केर तात्पर्य, म समाजेप विषय लिदो छु आणि समाजेप गायवाळो कवी छु। शाबास। आजो नी दयाळू भजने, आजो रे मारो भाया, भाया ओ।